बंजारा कवि ज्योतिराम बाबा, इनु स्वागत। वसंत जाधव, निजामाबाद, इनु समूह स्वागत कळे माळ। पांगरी तांडा, तालुका बदनापुर, जिल्हा जालना, इनु समूह बापू स्वागत कळे माळ। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, माँ जगदंबा देवी, सरस्वती, रेणुका माता, सती माता, सेवालाल महाराज, सामकी माता, सामत दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, देवतुल्य कैलासवासी वसंतराव जी नाई, हमारे पिता आला सिंह, माता झापी माता, गुरुवर्य हरिभक्त परायण प्रेमदास जी बाबा, उस प्रकार हमारे दूसरे नंबर भाई परसराम, मोटबे लक्ष्मीबाई, आपण से बेटे जोगण से आप देवी देवता सेन म नमस्कार करतो हो। येत्या नवमी निमित्त मौके पर 2014 माई भाग नंबर 58 म आपणे समोर सुरुवात करू छु। 58 भाग ई सेवादास महाराजेर लडी, सेवादास महाराजेर लडी, जहर खान पचायो सेवा, जहर खान पचायो सेवा। असो निजाम बादशाह जना 1.25 मण पेड़ा जहर भेळताणीन दिनो, उ 1.25 मण पेड़ा सेवादास महाराज पचाए, उ लडी म आपणे समोर सुरुवात करेवाळो छु। आप से देवी देवता से बेटे जेन नमस्कार करतो हो, कार्यक्रम म सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय, सती सामत की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सूर्य प्रेमदास महाराज की जय, बोलो रे भाई सब संतन की जय। याडी तारो उपकार घणो घणो छे। ए देवी तारो उपकार घणो घणो छे। दादा तारो उपकार घणो घणो छे। ए देवी तारो उपकार घणो घणो छे। जगदंबा देवीन धावा करतो, सती मातान, सेवालाल बापून, सामा दादान, आप देवी देवतान, गुरुदेव माऊलीन, अन याडी तारो उपकार घणो घणो छे। माता तारो उपकार घणो घणो छे। निर्गुणेन सगुण बणाई। हा, हम कतरा काई पतो कोनी र, उ आसो कृपा। कीधी वा सदृश शक्ती। चराचरेम हंस रोम रोम गती। माता तारो उपकार। जना सांगता कच, अरे आपण काई ताकद बोलेर छ, ऊच बोले, ऊच वाणी ओर छ, ऊ सामळरी। आपच गाई, आपच कसाई, आपच खाई। अन माता तारो उपकार घणो घणो। अन याडी तारो उपकार घणो घणो। हमारे बलिराम महाराज पन्हाळा, जिल्हा बीड, येर संत सुद्धा 50 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। ज्वालामुखी जगत जन। उपकार। धन्य मा जगदंबा जननी, बोलेवाळ तूची, संभळायेवाळ तूची। करताणी माई कच, अरे यदा यदा धर्मस्य ग्लानि भारती भवता, गीता माई कच, धर्मेर रक्षण करे सारू युगे युगे माई अवतार आवच, धर्मेर रक्षण करच, असे करेर ऊ जगदंबा देवी समाज माई सेवादास महाराजेन एक निर्माण कीदी, निर्माण। करताणी सेवा बापू न बाजो एक माथे दिरीजो। चाडी चुगली मत करजो, समाज बाजो। धने धने ती काळ बदलजो, जाने मानी जोरा सेवा नो बाजो। बाजो, बाजो रे, बाबा भगती रे चरण लगालो। हमारे जगन महाराज प्रेम ज्योति नगर, नजीक पांगरी, जिल्हा जालना, एरे सामू सुद्धा 100 आशीर्वाद। आयो, ध्यान में काढो। नामे से काळ कटेवाळ छेनी, नामे से सद्बुद्धि मळेवाळ छेनी, नामे से जीवनेरो उद्धार वेवाळो छेनी। हमारे संजय रामदास राठोड, प्रेम ज्योति नगर, नजीक पांगरी, जिल्हा जालना, एरे सामू सुद्धा 50 रुपया आशीर्वाद। अरे, हम देखता देखता देखरेचा, हमार कतरा मर्यादा नाता तगादा रांग वेरोच। अरे, बापेर ओळख, बाप बेटार ओळख छेनी, बाई बाईर ओळख छेनी, सासू बोडीर ओळख छेनी। अरे, एकमेकेर ओळख भूली जारेचा। एन का? अरे, आपण बुद्धी देवाळो कोण? ऊ परमात्मा। हम बुद्धी देवाळेन भूलरेचा, तो हमार कन सद्बुद्धी कूं आव? करताणी सेवा धर्मेरो पता, ओ मन मारो हिता। घरे घरे मिलता, ऊ भावी पिढी राहता। अज्ञाने प्रमाद करके प्रभु नाम चित्तर। अरे तू दूरी ना भजो। सेवा नाम भजो। अरे भगवानेर नाम लेती वाया कोण गो रे? अरे वो तो मरता भी जीवंत रेगे रे। अरे वो तो किंमत वेगी, किंमत वेगी। करतानी मेरे भाइयों, आपणे समोर जो लढी सुरुवात करेवाळो छूं, जेर पेढा खान, जना सेवादास महाराजेन, जना ते जगदंबा देवी भक्ती दिनी, वो भक्ती कोनी कीदो जना हाल पेष्टा पाडी, जना शेवट सेवादास महाराज तयार वेगो, तयार वेल्यार बाद में भक्ती कीदी, भक्ती कीदो, आणि ऊ जो वचन लिदो, ए देवी, मार गौ धन मार नाकीची, अन्न धन मन भिकारी कर नाकीची, मारो भाई भाणा मार नाकीची, इसे मार मन चाय, म काढो जो वाक्य सिद्ध वेई चाय, असे तरेर वो मांगणी मांगो, भक्ती करेर बाद, जना देवी ओन कबुलास वेगी, सेवा, ठीक छ, तार गौ, अन्न, धन दुचू से, मरगो जको भाणा भाई सुद्धा होटो दुचू, अन तू जो वाक्य काढीची, ऊ सिद्ध करूचू, आणि म तार पुटेला रूचू, असे तरेर भक्ती देतानी सेवादास महाराजेन तयार कीदी, आणि ओर बाद सेवादास महाराजेन अन्न, धन, भाई से वापिस आवगे, आजार बाद आपणे समोर म लार ऊ भाग वेगो, ओर आंगेर भागेन सुरुवात करूचू, आणि ओर बाद में जना देवी कच सेवा, ए सेवा, म तोन नफो कमा दुचू, आपण जकोण मार एक बात मान, आपण व्यापार करेन जावा, व्यापार करेन। सेवक बारा एक केलो, केलो, बाबा। जगदंबा देवी बोलता, ए सेवा, ए सेवा। ए सेवा, मार बात मान। अरे तोन जरी म देना क्यों? देना की, पण उजी नको खूप मला तू। पचा हमारे श्रीराम पोलीस पाटील, लोणाळा, जिल्हा बीड, येरे सामू सुद्धा 100 रुपये आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। ए सेवा, तार कुटेलार छूं, तोन तो म जबान देवेली छूं, तू जे जबान काढीस, ऊ म पूर्ण करियूं, हमेशा तार खांदे रियूं, तार कुटेलार रियूं, तू काईची पण मार वात मान, आपण शहरेन जावा, शहरेन व्यापार करेन जावा, व्यापार करेन। हैदराबाद शहरेन, हैदराबाद। देवी केरी सेवाना जावा व्यापार करेन। हैदराबाद शहरेन ना बोला दूधो। सावळेरी खेप भरन नदेणी लेर चाला सेवा भाया। सेवा भाया रो, बीड नदेणी जावा शहरेन। छ। आपण खरो खोटो देखन आवा। अरे तोन मन नफो खूप मळा दूचू। करतानी सेवा केरो देवीना से समाधान रेना। मत लेजो सरेना, अन धन भरपूर आवेना। देवी केरी तार तुटे ना रा रा रे रा रा। बोला सेवा बाया, सेवा बाया रे। ए देवी, तू तो सेवा मन भरपूर देना की, अन्न देना की, मार गावडी ढोर माना की तो कोण देना की, मार भाई देना की, पण मन केर गरज कसे लेणारी? पण जना ऊ कच, कोनी सेवा, म तार फुटेलार छू, तू मार वात सामळ, हनु केर बाद सेवा तयार वेना, आपा बदून भलाना। पुरा बाईना जाणो लागा सरेना। अन देवी रे केना बिना शोभा घाले नारा। चाला सेवा बाया, सेवा बाया रे, बिना देवी जावा रे नारा। चाला सेवा बाया, सेवा बाया रे, बिना देवी जावा रे नारा। ए याडी, तू केरी छी तो ठीक छ। आपा बदू पुरा भाई मला लिदो, भिलान सोबत लेतो, आणि ओन के लागो की आपण देवी केरी छ, हैदराबाद शहर जायेर छ, व्यापार करेन, आपण लगो तयारी करो। वेगी तयार जायेना, हैदराबाद शहरेना। मार झुलाना, लदेली साथे मालेना। जय जगदंबा जय करना, चले वाटे नारा। तयारी वेगी। जय जगदंबा देवी की जय, जय जगदंबा देवी की जय करतानी वाटेती निकळे झेले। दन डुबवो रे ना, पाला पचड़ा देना। कनर आनंद उठाना, तेनी दोरून खायेना। केरो ज्योतिराम सेवा पूजा जगदंबा देवीना। सेवा बाया, सेवा बाया रे। पाल पचड़ा देते जाव, दन डूब जाव, तर रे जाव। असे करते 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 जाता जाता पच काई हैदराबादेर शहर कनेसी चले गे। पच ढोरून ढोरून खायेन छेनी। अब काई कर, ऊ कर, कसो कर, जना सेवादास महाराज ओ देवीन कच, देवीन। सेवा केरो देवीना, तेनी ढोरून खायेना। सेवा केरो देवीना, तेनी ढोरून खायेना। माता ढोर ढ्या ढ्या करेच, चारो छेनी, लवारान दूध छेनी, अनु केर बाद में त्याला ऊ देवी कच। केरी देवी सेवालाल। गऊ चावलेर खेत चरान। उभे वावराम दो चोराना। सेवा करो रे। देवी केला, ए सेवा, ए गहू चावलेर वावराम छोड दो। काय करून काय मारेर छ काई? अनु केते बरोबर, आपा बजू पुरा बले बलधारी, वावराम छोड दिने, उभे गहू चावलेर वावराम छोड दो। पछ काई, पछ काई, ई बात निजाम सरकारेन कळन आई, निजाम बादशेन। निजामेन आयो रे कळनो, तुम बजारो बजारा। निजामेन आयो रे कळनो, तुम बजारो बजारा। निजामेन आयो रे कळनो, तुम बजारो बजारा। निजामेन कळो, अरे असो कुणसो बंजारा छ, उभे वावरामाई ढोर छोडच, असो, असे करे बाद में शेतकरी हुकूम देनाको निजाम, पछ काई? शेतकरी किदो अत्याचार, कई गावडी मार लागे धार। ओ बसियान ते शेतकरी केनाको जाव, वो वावरामाई ढोर छ, वो से भडकाव। म्हणजे शेतकरी काई अत्याचार किदे, कई गावडी मार नाके, कई लवारा मार नाके, पछ काई? कुड कुड कडबारो राजा रोवेने। तिने गावडी बळद छोडना। असो आयो राजा। मेलो, सेवादास महाराजेन बलावा। बलावा आताणी सेवालालेन के, सेवालाल बापू, हमारो राजा तोन बलावछ, कोणेन बलावछ? पछ सेवालाल के लागो, ठीक छ, आवाचा, काई हरकत छेनी। पछ जना सेवालाल काई किदो, सेवालाल के लागो, अरे म न जाता, म तमने न तमारे माईती जाओ, म तमार निवड कर दूं छूं। पछ काई? सेवालाल निवड करन केरो सोमा केसर जंगीन, तम जाओ आओ रे। सेवालाल कोण? सोमान आणि केसा जंगीन, हे तीन रेन के लागो। अरे, आपणेन राजा बलाय करन कच, तम जाओ आणि ओन बोलो, भेटन आओ। पछ काई? हनु केते बरोबर सेवालाल, सोमा केसा जंगी वेगे तयार। हम जावाचा, राजा बलायच, तार केती हम जावाचा। पण काई सेवा वो ना उतर। ज्योतिराम सेवक चरण। जना सोमा केसा जंगी एरेन के लाग, बापू जामचा, ठीक छ, तयार वेगे जायेन, पण राजा जना हमनेन पूछिये, ऊ तो तोन बलाय तो, पण तू हमनेन मेलरो छे, हम जाते बरोबर ऊ हमनेन जर पूछिये, तो ओन हम उत्तर काई दा, उत्तर काई? सामळ सेवालाल काई ओन केणो। पूछिये देख हमेन रे दरबार। दरबार वोई खबर रे, निरोप दे दो जबर रे। वोई खबर रे, निरोप दे दो जबर रे। ए सोमा, केसा, जंगी, अरे काई घबरायर छ? कोण तमने जना पूछिये, असो एक कोण जबर तो, काई? सोमा केरो, सेवालाल केरो, सोमा केसा जंगीन। के दो जगदंबा साई चरण ओना। के दो जगदंबा साई ओना। दरबार, दरबार वोई खबर रे, तेरे बाने दो दरबार रे। ओन असो एक निरोप जबर दो, ओन को, अरे सेवालाल महाराजेन जगदंबा देवी प्रसन्न छ, असे तरे ओतराच कोनी। वेद बुद्धि दी जगदंबा यान। तम जाओ बेटा घराना रे दरबार। दरबार वोई खबर रा, तेरे बंदे दो दरबार। हनु केताणी निकळे, राजा सामू निकळे, हैदराबादे निजामे सामू के, अन जाताणी राजा सामू उभरे गे जाना। तेरा बणजारा लेना। दरबार, दरबार वोई खबर रा, तेरे बंदे दो दरबार। सोमा केसा जंगी वो तेरे राजाना। जेनी केरी मांडली के हम। शाह जहांगीर, वो राजा सन्मान कीदो, आदर्श कीदो, आदर्श करतानी ओन विश्वासे माई लेतो। कोण? राजा। राजा लेर बार, आणि ओन रेन केला, ठीक छ, ओन जगदंबा देवी प्रश्न छ, आच वात छ, पण मन वो काई उजी खुनखान तो केदो, अरे तमने काई लागे तो म दे दूचू, तमने काई लागे तो म दे दूचू। अब ये जगोन राजारे विश्वासे मा आवगे, विश्वासे माई। विश्वासे मा आतानी, वो सोमा केसा जंगी, वो खरे पितुर वेगे राजाना रा, सोमा केसा जंगी रा बळाना रा। खरे पितुर वेगे राजाना रा, सोमा केसा जंगी रा बळाना रा। खरे पितुर वेगे राजाना रा, सोमा केसा जंगी रा बळाना रा। ए राजा, केरो ठीक छ, तारो मत हमेन कळगो, तार विश्वास हमेन खूब छ, हमारो विश्वास तारेप छ, पण तोन एक वात केला था, काई? सण सांभळ राजा वातेन। सेवा मेलो हमेन बोलेन। ए राजा, हमने सेवा तरी बोलेन मेलो छ, वात ठीक छ, पण तोन वर हम नक्की नक्की खून केला छा। पछ काई? हमारे विश्वास वोरो। तोन वात जाऊ खरो। तोन नकामो छेनी मानेन। ए राजा, ओर खरी खरी खून केला छा। पण तो हमार बद्दल माई ममक थोडे ओर खून केला छा। अन तो कणाई माने सरीको छेनी। पण वो विश्वासे माई ल। कोना तारे विश्वासे माई ल। मीठो बोल, एक आयडिया बताला छा। विश्वासेती मीठो बोलन। वा, वा, वा। कोना आपलो रे करन। वा, वा, वा। प्रेमे तेरा नेहमी सेवादास महाराजेर सोबते माई रेवा, आचार विचारे रेवा, ये जकोण राजान बळगे आणि राजान सेवादास महाराजेर खान खून केला। राजा, तोन हानू मरेनी, माने सरीको छेनी, तू हानू कर, सेवालाल महाराजेर विश्वासेम ल, ओती प्रेम जोडा, आणि वो पेडाला पेडा, आणि वो पेडार माई जेर भेळ, जेर भेळतानी, ओर साई ओन खतम कर, ओर साई खतम वेवाळो छेनी। फोटो जाय राजा हमेन। तारो निरोप देदा जावोन। राजा खूब खुश। राजा, ये आयडिया दे। हा, हमने मात्र होटो जाय द, होटो जाय द, अन होटो जायर बाद में पेडा माई रे जेरा पेडा ना। बाजा गाजा ते में सेवाना। विश्वासेती काना। वामन पेडा मंगा, अन ओ माई जेर भेळ, बडे वाजा गाजाती, बडे सेवा ते मेल विश्वासेती। ई तारे दर्शे की फरक न वाट, असेच रेरो विश्वास। सोमा केसा संगी वापी गयाना। त्याला सेवा पूछच वना, के सोमा केसा संगी ना। अरे काई को राजा? त्याला वो काई कच राजा? सेवा, ए सेवा, तारे प आवडा खुश, तारे बदले माई आवडा वरो प्रेम छ, की बस पूछे मत, पूछे मत। आवडा वरो प्रेम छ। असे तरेर विश्वासेर वात सेवालाल महाराजेन केना के। खूब खुश राजा तो पर वेला। असे तरेर होटो आतानी सेवालाल महाराजेन सुद्धा और राजा बदले में विश्वास देनाके, खुश करन केनाके, पण एवढी राजा जको 1.25 मन पेढा मंगायो आणि जेरे तयारी करी, जेरे तयारी। सोमा केसा जंगी केरी ती, पण वोनी पटगो की वात खर छ, आपण विश्वासे माई, विश्वास मा आघात करे छे, काई मरेवाळो छेनी, असे तरी 1.25 मन पेढा मंगातानी, ओ माई जेर भेळ नाको, जेर। भेळ नाको। सेवा जेर भेळा गाना बजायो रे, सेवा जेर भेळा गाना बजायो रे। चंदूलालेन बला लिदो, ओन समजान को विश्वासे रेतानी ममक म फुट 1.25 मन पेढाम जेर भेळ दिनो आणि ओन रेन के लागो की आपण चंदूलाल, ई पेढा लेजो आणि वोन क की दादा तो पर खुश आणि बडे प्रेमेर पेढा तोन खायेन दे मेलो छ। असे तरेर अकल हुशारी की ओ चंदूलालेन शिकायो। चंदूलाल सोबत मळेन, सेवालालेन केरो उदाना, ओ रे जमाना, तो पर खुश रेना। ई पेढा मारे दातार चंदूलाल कच, सेवालाल, सेवालाल, अरे, आपणा खुश तारे पर राजा। हा, अन मारे हात तो कोण? पेढा दे मेलो छ, पेढा दे मेलो छ। पेढा दे मेलो, प्रेमेर खायेन। प्रसाद देवीर करना, बड़े खुशी आना, दे मेलो मना, ज्योतिराम की दोरे। असे तरेती चंदूलाल सेवालाल महाराजेन केनाको, 1.25 मन पेढा लातानी देनाको, सेवालाल महाराज ओर बोले को विश्वास, एतानी सेवालाल सुद्धा खुश हेगो, खुश। सेवालाल खुशी मयाना, जगदंबा रो ध्यान लगाना, हे प्रसन्न सके जाना। मात्र जगदंबा देवीन, जगदंबा देवी ध्यान लगायो, ध्यान लगातानी पछ काई कच, केरी जगदंबा सेवालालेन। अरे भाई, ए बेडा ए तेर बेडा। अनंगा अंगारा ओम बेडा। असे तरेती चंदूलालेन केतानी सेवालाल महाराज वाट लगा दिनो। जगदंबा देवीरो ध्यान कीधो आणि जगदंबा देवी केच, सेवा, ए सेवा, ओ पेडार माई, अरे जेर भेळन छ, जेर भेळन छ। पछ काई? घराशान अंगाडी घरान। पछ खाओ तम भळान। अन जेर अमृत वेन रे। ए सेवा, तू हनू कर, जरी रे तो जेर, पण अंगाडी ओमाई अंगारा नाक, अंगारा नाकतानी, सेरे अंगाडी घराशान घरा, आणि पछ सेवे तळे तम भळन खाओ, उजे अमृत वे जाय अमृत, असे तरेरो, हनू केते बरोबर सेवालाल महाराज, अंगारा विभूत माई लेतानी, सेरे अंगाडी घराशान लगातानी। जय जगदंबा देवी, जय करता से खादे, जेरेरो अमृत गो, अमृत गो। हमारे वसंतराव जाधव, आचाराम तांडा, जिल्हा निजामाबाद, एरे सामती सुद्धा हमार भजन मंडळीन 50 रुपया। राजा काले वेगो, अरे पेढा सेवेताणी खालदे, हनु निरोप करतो बरोबर। पण राजा काई कियो? एक शिपाईन, चपरासीन, जीवत मरगे आवो देखन। उजो पेढा मेलो, पण वंदे काई परिणाम कोनी हो। से आनंदी आनंद छ। केरे जबरासी। आनंदी आनंद से रे। आनंद ज्योतिराम कीदो भाई रे। लाला खुशी भयाना, ए जगतो भावे दो लगाना, ए दो भरसण। खुशी वातेर कमी छेनी हो ना, काई दुखापत छेनी। खरोखर आपण जे सोमा केसा संगी केनी, ओन जगदंबा प्रश्नच करतानी, वातच खर्च, वातच। राजा केरे करो करो सेवा राजा केरे करो करो सेवा। राजा केरो करो करो अवतार वोरो। राजा केरो करो करो अवतार वोरो। राजा केरो करो करो सेवा अवतार वोरो। राजा केरे, हम जो केरे छानी, राजा केरे खरो खरो, कोण खोटे कोनी केरे राजा। राजा केरे खरो खरो सेवा अवतार वोरो। करो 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 राजा अवतार वोरो। राजा केरो करो करो राजा अवतार वोरो। आनंदी आनंद वो, केनी केनी दुःख। हे हमारे फरण देखीन कोनी लाभो सुख एक। राजा, वो जो केनी, सोमा केसा संगी, खोट वात छेनी, खरो खरो अवतार छ। जेर पेढा खान, हमेन कधी एकी बी दुःख कोनी लाभो, से आनंदी आनंद छ। सवा मन जेर पेढा खागे से भावना। भाई वा, भाई वा। सेवा भाया अवतारी जगदंबा प्रसन्न। आज हमारे कार्यक्रमेर माई हमेन जे सहकार्य वाटा छ, मेरे भाइयो, FM digital studio Arni आणि ओच प्रकार अप्सरा डेकोरेशन मंडप आर्णी, एंदे सुद्धा वाटा छ। आणि आज हमार बाहर गामेती आये जकोण हमारे प्रेमी, हमारे आजेरे कार्यक्रमे माई हमारे श्रीराम महाराज लोणावळा बीड, बळीराम महाराज लोणावळा बीड, श्रीराम महाराज यादव बीड, हमारे जगन महाराज नजीक पांगरी प्रेम ज्योति नगर तांडा, ओच प्रकार संजू महाराज नजीक पांगरी प्रेम ज्योति तांडा जिल्हा बीड, ओच प्रकार हमारे वसंत जाधव आचाराम तांडा जिल्हा निजामाबाद आंध्र प्रदेश, ओच प्रकार हमारे संजू महाराज बहिरापुर तांडा जिल्हा निजामाबाद, ओच प्रकार हमारे डॉक्टर माधव वरंदळी जिल्हा यवतमाळ, ओच प्रकार हमारे वसंत राठोड वरंदळी जिल्हा यवतमाळ, हमारे भतीजो ओंकारदास चव्हाण, ओच प्रकार हमारे दयाराम जी चव्हाण, दयाराम चव्हाण, ओच प्रकार हमारे दूसरे नंबरेर भाई परसराम महाराज, हमार मुनी भाई, ओच प्रकार मालार जे बोलेवाळ छ, हमेशा म कॅसेटेर माई कूचू, मालार जे बोलेवाळ छ, नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला मेळ, मार बेटा छ बेटा, स्वाभिमान वाटच, अभिमान कोनी करतानी म सेवादास महाराजेन प्रार्थना करूचू। हे सेवादास महाराज। मालार जे बोलेवाळ छ, हमारे मोटो बेटा मनोहर, दूसरो मुरली, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक, उजी सोबत मारो पोतो गणेश। भाइयो, हमने ढोलकी वादक नेहमी साथ करत हमारे परसराम राठोड काळी दौलत, ओच प्रकार दिनेश राठोड आष्टा, हमारे केशव भगत वनोली, एंदर सेर सहकार्य वाटा। महाराजे कन माफी मांगा, आपण चूक कर लिदे। ओन जेर पिढा भेळताणी चूक कर लिदे, दुश्मनी कर लिदे। कोनी कोनी ओर कन जावा आणि ओन का की हमने तू माफी मत, हम चुके करताणी। भूल वेगी आपणे बराना, माफी ओन मांगा। हात जोडाचा, बापू पडाचा, कोनी वर वर लागा। निजामेन आयो पराना, वेगी खूब चुका। ज्योतिराम सेवक तमारो देरो जाऊ हाक। आपणे समोर नंबर 58, जेर पेडार लढी, आपणे समोर म 2014 माई ऐन मोके पर नवमीरे निमित्ते पर आपणे मुळांग आपणे सेवा म दे प्रयत्न कीदो छु। तम से बड़े प्रेमे के साथ सांभळियो, हमार मंडळी लार, तमार सेवके अपेक्षा छु। भाग नंबर समाप्त वेगो, असो म जाहीर करू छु। जय सेवालाल, जय साबरदादा, जय सती माता, जय साधु संत, साधु संत, साधु संत, साधु संत, साधु संत, साधु संत, साधु संत।